بسم الله الرحمن الرحيم يا أيها المزمل قم الليل إلا قليلا أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يسرنا القرآن سبق نمبر 14 पेज नंबर 19 सफारी सबक थे खाली हरूफ कुरान मजीद के चालोर दसे हरूफ थी सगा खाली अखलेश अगा कौन दी गदा वाव अलिफ लाम या वाव अलिफ लाम या चालोर दसे हरूफ थी सदा कुरान के बाजो जुनू के लिखल शवेगी खो وربانی به اعراب یا حرکات وربانی زبر زیر پیش جزم داشته وربانی نوی نو لحاظه ته لچته کی دی بین زبر زیر پیش نو خانش بیله هو غا کوم جنو کی ځنې علامتونه د ذکر لیکلي دي خو د لپاره علامتي مثالات د ذکر موجود دي نه د ذکر شته دي هغه سبق مثالونه ویو بسم الله الرحمن الرحیم बासिन जेर बिस मीन जेर मे बिस मी अलिफ ना पहला कचीरे जबर अलिफ दावो अलिफ मदाओ ओ जबर निष्ठा ना अलिफ मदाना ए ददिसा तड़ले विलिशी बिस मी वो नून जबर वन صاد رابش فور वन فور दजी की अलिफ मदा दियो जनने सदा वो नून सर तड़ले दे वाना दे वो अलिफ जबर वाना दे बल्कि वो नून जबर वन صاد رابش فور वन فور दजी की अलिफ खाली हर्फ थे वो दाल जबर वद काफ पेश को रावो पेश वद कुरु दजी की अलिफ खाली हर्फ दा पहले से वाव जाल सारा तड़ले शवी और दा खाली हर्फ जीम या मद जीर जी हमजा जबर अ जी अ दा अलिफ खाली हर्फ थे लाम जीर ले शीन या मद जबर शै हमजा दू जीर इन ले शै इन दा अलिफ खाली हर्फ قاف अलिफ जबर qa लाम वाव पिशलू قالوا دا अलिफ मदारी और दा अलिफ खाली हर्फ जलकर जबरजा लाम जेरली काफ लाम जबरकल काफ जेर की तकड़ जबरता बा पिशबू ذلك الكتاب دا अलिफ खाली हर्फ मीम जेरमी हमजा जबर आ ता या जबरतई नून जेरनी मिअतैन दीजिए कि या लीन दे या बेजज़म दे या ना पहला जबर दे मिअतैन और खाली हर्फ से शरी दा अलिफ दे ذال لام पेश ذुल ذال लाम पेश ذुल इन रा जबर अर शिन जीर शी ذुल अर्शी ذुल अर्शी दीजिए वो और अलिफ कुंडी दादवा खाली हर्फ ज़ाल जबर ज़ा वाव लाम ज़ेर विल क़ाफ़रा पेश और बाकड़ जबर बा ज़विल और बा या अलिफ और या दौर की खाली हुरूफ थी अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आलि मुहम्मद वअज्जिल फ़रजहुम सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम।